जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, देख सकथो आप मन ह, ये है रात कन के समय अउ हमन ह कहाँ आए हन, तो आप मन ला बतात हौं। मैं ह आए हवं माँ के मइके घर, अउ ये जो है ना, वो माँ के छोटे भाई है, अउ इंखर बेटा के जेन हे आज हे जन्मदिन। तो केक वेक बढ़िया से ला चुके हे, डेकोरेशन हो चुके हे, जगह देख सकथो आप मन ह, बहुत ही अच्छा केक जेन हे ला के यहाँ पे रखे हे। अउ पूरा फैमिली जेन हे मिल के बाबू के जन्मदिन ल जेन हे मनात हन। वैसे तो आज इंखर मन के घर के गृह प्रवेश रहिस हवय, तो सुबह के समय हमला नहीं मिल पाइस हे संगवारी हो, काबर कि हमन ला काम रहिस हे, मोर मीटिंग रहिस हे, मोर पतिदेव घर में दुकान में रहिस हे, मतलब मार्केट रहिस हे आज, एखर वजह से हमन आय ल मिलिस हमला शाम के समय। तो ज़्यादा कुछ जेन हे मैं नहीं दिखा पाए हूँ, काबर कि रात हो जाथे ना, तो गाँव में जेन हे वह लाइट के भी प्रॉब्लम रहिस हे। तो देखा, पूरा फैमिली के मन जेन हे आए हवय, अउ सुबह के समय बहुत ज़्यादा रहिस हवय, अउ मन ह चले गए संगवारी हो, घर के पूजा होइस हे। तो बाबू ला बढ़िया से जेन हे सब झन मन ह तिलक कर दिस। अब जेन हे सब आरती करही, तो आप मन भी बाबू ला बढ़िया से आशीर्वाद देहव, अपन मया अउ दुलार जरूर देहव, है ना। तो गाँव में ऐसे ही जेन हे अपन लइका के जन्मदिन ला जेन हे मनाना चाही, बिल्कुल सादगी से, अउ पूरा परिवार के आशीर्वाद मिले ऐसे, है ना। काबर कि परिवार के अंदर ही जन्मदिन ला जेन हे मनाना चाही, घर के बाहर जेन हे जन्मदिन कभी नहीं मनाना चाही। तो देखो, बाबू बर जो जो गिफ्ट लाए हे ना, वो सब देवत हे। अउ माँ के तीन झने भाई हरे संगवारी हो, उमन ह बढ़िया से सब परिवार एक साथ मिलजुल के रहिथे। अउ माँ के बहिनी है, ये है छोटे वाले, देखो। तो हमन ह बहुत झने हवन ये जगह, अउ कैमरा में जेन हे ना, रात के समय के कारण थोड़ा से अच्छा नहीं दिखत है ना, तो एखर लिए माफ़ी चाहूँ आप मन से। तो चलो फिर बढ़िया से जेन हे जन्मदिन मना लेथन, अउ जितना भी परिवार के मन आहे, अउ ये है माँ के सबले बड़े भाई है ना, तो वो मन ह जो भी अपन से लइका ला बनथे ना, जुड़थे, वो सब देना चाहिए, है ना। काबर कि साल में एक बार जेन हवय जन्मदिन आथे, बहुत अच्छा से मनाना चाही। अउ ये नया घर ला जेन ही मन ह बनवाए हवय संगवारी हो, अउ ये जो फैमिली के मन आहे ना, वो मन ह भी खिलात हे अच्छा से। तो देखव आप मन ह, बताहा, कमेंट करके जरूर बताहा, अउ लइका ला आशीर्वाद जरूर देहा, है ना। तो पहली बार जिंदगी में मोला बहुत ज़्यादा खुशी मिलिस हे ससुराल आए के बाद कि कोई आदमी तो हे जो मोर तारीफ करिस हे। तो बहुत ही अच्छा लगिस हे कि जो हमर छोटे मामा ससुर हे, वो बहुत अच्छा तारीफ करिस हे मोर वीडियो ला देखथे। मैं तो वैसे ही बनात रहे हूँ, लेकिन मोला पता नहीं रहिस हे कि कोई ला दिल ला छू लिही ऐसे करके। तो हमू मन ह चलो बाबू ला खिला देथन केक, अउ थोड़ा से जेन हे केक मैं ह लगा दिए हूँ, है ना। तो पहली बार जेन हे मोला परमिशन मिलिस हे वीडियो बनाए के। वैसे तो मैं कखरो वीडियो नहीं बनाऊँ संगवारी हो, जो मोर काम करथव मैं ह वही वीडियो ला बनाथव। तो मौसी भी हमर हवय वहाँ, तीन झने बहिनी जेन हे माँ के आए हे। माँ ला आए ला नहीं मिलिस संगवारी हो, काबर कि बाबूजी के पैर के प्रॉब्लम हे, तेकर सेती। तो मोर ननद भी आए हवय। तो बहुत अच्छा से जेन हे हमन ह एंजॉय करे हन परिवार के साथ में। फिर रात को खाना वाना खाए के बाद, ये है सुबह के समय, तो हमन ला घर जाए के तैयारी होवत हे, काबर कि घर में काम बहुत ज़्यादा रहिथे हमन दोनों झन के, अउ माँ ला भी स्कूल जाना है, बाबू मन ला भी मोर स्कूल जाना है। तो देखो, ये घर ह बने हवय, अभी है नानी नाना मन के जमाना के घर। देखो, बहुत अच्छा से सुबह के समय नहीं दिख पाते, लेकिन ये है ना पुराना जमाना के मुड़का वाले घर है, तो एक यादगार के रूप में रही करके थोड़ा से मैं दिखाए आप मन ला। फिर मंझला मामा के घर में आए हन हमन, तो ये रहिस हे आंगन में तोता। तोता इतना अच्छा से बात करथे, बहुत अच्छा से मन खुश हो जथे। तो थोड़ा से मैं ह जेन हे रिकॉर्ड करे हव। वैसे जो तोता ला सीताराम, सियाराम, जय श्री कृष्णा, यही सब कुछ सिखाना चाही, ताकि दुआरी में जब आवे ना, तो राधे राधे, जय श्री कृष्णा, सीताराम बोले तोता ह। तो तोता के भी बहुत ज़्यादा कहानी हे संगवारी हो, ओला भी आप मन देखव। ओखर बाद फिर हमन ह चाय वाय पिए के बाद जस्ट निकल गे हन अपन घर की तरफ। देख सकथो आप मन ह मौसम ला, सुबह सुबह के समय बहुत ही अच्छा जेन हवय, आकाश म लालिमा छावत हे, सूर्य देव के जेन हवय आगमन होवत हे हमन ला प्रकाश फैलाए बर, हमर जीवन में प्रकाश फैलाए बर। तो देखव खेत खार के नज़ारा, अउ खेत म जेन हे पानी भराए हवय, मतलब एमा जेन हवय धान ला, हाँ, रोपा लगाथे, यही है। तो खेत खार ला भी बहुत अच्छा से दिखत हे। तो चलो संगवारी हो, हमन ह एदे अब मुंगेली पहुँचने वाला हन हमन ह। अउ बस नहाना धोना पूजा पाठ तो अपन घर में ही करना हे, ऐसे करके हमन ह चाय पी के निकल गे हन, है ना। मोर पति देव तो चाय भी नहीं पिए, काबर कि बिना पूजा पाठ करे वो ह पीबे नहीं करे। परमात्मा की कृपा हे। फिर हम पहुँच गए हन मुंगेली। तो ये देखो, ये है सुषमा अग्रवाल के हॉस्पिटल। तो सुषमा अग्रवाल जो है हमर मुंगेली में प्रसिद्ध स्त्री रोग विशेषज्ञ है, बहुत अच्छे से। तो जो मन आथे वो मन जानत होही मुंगेली जिला में जो डॉक्टर हे उनकर बारे में। फिर हमन आगे हन, ये देखा ओकर बाद जस्ट है आगर नदी। आगर नदी के बीचों बीच हमर मुंगेली जिला स्थित है संगवारी हो। बहुत ही सुंदर और बहुत ही भव्य जेन हवय ये जगह के नज़ारा दिखथे बारिश के समय में। तो ओकर बाद फिर हमन ह आगे की ओर बढ़थन, घर जात हन। तो एक एक जगह ला आप मन ला थोड़ा थोड़ा करके दिखात हूँ। फिर यहाँ पहुँच गए हमन ह दाऊपारा। यहाँ पे ये जो मेडिकल है ना, बहुत ही अच्छा है, प्रसिद्ध भी है। जो भी चिकित्सा के दवाई है वो मिलथे। ये है बैंक ऑफ इंडिया। यहाँ पे हमर महिला मन के लेन देन जेन है बैंक में होथे। तो हर सुविधा जेन है सड़क के किनारे ही अवेलेबल है। तो हर महिला ला जेन है यहाँ पे आके अपन काम ला करवा सकथे आसानी से, है ना। तो फिर आगे चलथन संगवारी हो, आगे बढ़थन। तो हमन ला जेन हेवय डॉक्टर मन के जो हॉस्पिटल है वो ये देखो आप मन ह दिखथे। तो बस किनारे किनारे में हॉस्पिटल है, डॉक्टर जॉन के हॉस्पिटल, सुखनंदन हॉस्पिटल। ये देखो कितना अच्छा से जेन हमर मुंगेली जेन हवय ब्लॉक के मॉडल बने हे संगवारी हो, बहुत सुंदर से जेन हवय। ये है कलेक्ट्रेट पहुंच चुके हैं संगवारी हो। यहाँ पे होथे धरना प्रदर्शन। जब भी हमन ला धरना होथे, हड़ताल करना होथे, बस यहीं पे होथे। ओकर बाद फिर आप मन ला दिखाता हूँ कलेक्ट्रेट। तो जो मन मोर वीडियो नहीं देखे हो, वो कलेक्ट्रेट के अंदर जो भाग वाले वीडियो है पुराना, वोला भी देख सकते हो आप मन ह। बहुत सुंदर है हमर कलेक्ट्रेट ह। अउ ओकर बाद फिर हमन चलथन अपन घर की ओर। ये देखव आप मन ह, वो जगह के नज़ारा एक बार आप मन ला अउ दिखा देथव, जहाँ पे वो लाश ला फेंके गे रिहिस, है ना। तो ये वाली पुल है, अउ ये पुल के बाद जो एक जगह में पेड़ है, ओला आप मन ले नहीं दिखाए। पेड़ के किनारे जो है अउ पानी भरा है, वो जगह से जेन है आदमी मन के पूरा रेला भी लग रिहिस वो दिनन। तो यहाँ से जेन है वो सब हो रिहिस हे। तो बस मैं ज़्यादा कुछ कहना नहीं चाहता हूँ संगवारी हो। तो आप मन बताओ आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके, अपन प्यार और सपोर्ट जरूर बनाए रखियो। आगे के वीडियो आप मन ला जल्द ही, बहुत जल्द मिलने वाला है। और जो मोर चैनल सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर ले हो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहो संगवारी हो, ताकि मैं जेन हे वीडियो बनाऊँ वो सबके जगह में पहुँचे। साथ ही साथ बेल आइकन ला भी प्रेस कर ले हो, ताकि जो भी वीडियो मैं डालूँ आप मन के फ़ोन में सबसे पहले जाए और सबसे पहले आप मन ह देखो, है ना। तो चलो फिर अभी जोन हे सुबह सुबह के समय एक बार आप मन ला अउ दिखा दे मैं हा। देखो 7 बज गए हे, तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, अच्छा से जानकारी के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।